देखा पिताजी, जिस बात का डर था वही होगी ना। अच्छी खासी नौकरी है उसकी, अर फेर भी अपणी मर्जी तै शादी कर लाया। ले लो अब जा दहेज का, इतने किस तै लोगे? तो सारे काम ऐसे ही करे। तू सही कह रहा बेटा, हमने इसलिए नहीं पढ़ाया था वो, अक म्हारे गांव में बेइज्जती करवावेगा। तम ठीक कह रहे पिताजी, इसने तो कहीं गांव में बोलने लायक भी नी छोड़ा। हम सोच के आ रहे यार, चल रहा अपनी मर्जी तै। तो भाई ऐसा काम कर, सांप भी मर जा और लट्ठ ना टूटे। मैं समझा नहीं पिताजी। मैं बताऊँ भाई। हाँ, बताओ। उन दोनों के बीच में ऐसी नफरत पैदा कर दे, अक जो एक दूसरे को देखना भी पसंद ना करे। बस पिताजी, इतनी सी बात? मैं अच्छे अच्छों की खाट खड़ी कर दी, ये तो फिर भी छोटी सी चीज है लगाने की। तम टेंशन ना लो, अब मैं वही करूँगा जो मेरे दिमाग में आ रहा बस। बस यही तो चाह रहा मैं, उन दोनों के मन में फतूर बड़ जा। राजू तो सीधा साधा लड़का। तुम टेंशन ना लो पिताजी, जहाँ राजू के मन में एक बार फतूर आया, फिर वो उसे अपना आप ही छोड़ देगा। फिर करेंगे राजू की दूसरी शादी, तुम्हें दहेज भी मिलेगा और सब कुछ मिलेगा। मुझे ना आपसे कुछ बात करनी है। हाँ बोलो सीमा, क्या बात करनी है? मैं सोच रही थी, इतने दिनों से हम कहीं घूमने भी नहीं गए, कहीं ना कहीं चलते हैं घूमने। अरे ये तो तुमने सीमा मेरे मन की बात छीन ली। कई दिन से मैं भी सोच रहा था भाई बाहर चलते हैं घूमने के लिए। एक काम करते हैं, मैं आज ड्यूटी से जल्दी आ जाऊंगा और फिर चलते हैं। ठीक है। खाना वाना बनाया मेरा, नहीं बनाया? हाँ, खाना तो मैंने तैयार कर रखा है, मैं आपके लिए चाय लेके आती हूँ। हाँ, चाय लाओ आप। देख लो पिताजी, इसे गुलाम को देख लो, घुमाण ले जाएगा इसे सांझ को। तमें घुमाया कदी कहीं इनने? ले गया कहीं तमें? देख ले, कल ही आई और देख क्या सांग चल रही है इनकी। अरे कहाँ रहगी सीमा, मुझे जाना भी है, वहीं तैयार होने लगी क्या? अरे आई बस, ये लीजिए चाय और ये आपका लंच। चाय तो आके पी लूंगा मैं, मेरा टिफिन दे, मुझे जाना। अरे चाय। शाम को घूमने नहीं चलना क्या? हाँ। हाँ तो जल्दी भी तो आना। ठीक है। ठीक है, बाय। बाय। जल्दी जल्दी में चाय भी नहीं पी के गए। चलो कोई बात नहीं, शाम में तो घूमने जाऊंगी मैं। ये तो जोरों का गुलाम हो गया। पिताजी, तम टेंशन ना लो, अब तम मेरे पे छोड़ दो। पर जैसे जैसे मैं करूँ नी, बस ऐसे करते जाओ तम। अब देखियो उनके बीच में मैं नफरत कैसी पैदा करूंगा, या तो या इसकी परछाई भी इसे छोड़ के भागेगी। टेंशन ना लो तुम। बारकचोदे ठाली पड़ा है, कुछ कमा के ला दे। कमा के ठाली ना पड़ा घर में, कुछ खाणा को ला दे, कुछ बेच ला, कुछ काम कर, कुछ धंधा कर। 10 दिन से ठाली पड़ा घर में, कहाँ से दूँ तुझे खाणे को, कहाँ से करके दूँ नाश के तुझे? मैं जाऊँगा अपने घरों। ते मुझे कमा के ला के दे दे, कहीं से ला के दे दे, मैं अपने घर जाऊँ नाश के। जब कोने सी मारूंगी तेरे में, जा। अच्छा, तो ले, मैं कमाने जा रहा हूँ। कमा के मुझे, चल। मैं कमा के ला रहा हूँ। जा, चल। कंघा, कंघी, शीशा, क्रीम, पाउडर, चुट्टी, शैम्पू, नाखून पॉलिश, बिंदी वाला, क्रीम वाला। क्या ले रहा भाई ताऊ? भाई, क्रीम ले रहा, पाउडर ले रहा, शीशा ले रहा। कैसे गली में खड़े उतार रहा तड़के तड़क? तूने तो ड्राम पे आराम से बांध रखे। हाँ, लोहा प्लास्टिक भी ले लें, डंगर ढोर भी ले लें। डंगर भी ले ले? हाँ। ए, कोई डंगर ढोर भी तो। आवाज बढ़िया ले रहा, पता नहीं लेवे नहीं लेता। अरे हम तो तुझे भी खरीद ले, डंगर वंगर की क्या बात क्या है तू? अरे तू म्हारा लवारा ही ले आइए, मुझे तो छोड़ खरीदने की। हाँ, चल दिखा, दिखाऊं लवारा। चल दिखा, चल। हाँ, ये ठहरा ड्राम बिराम फिर रहा ले। हाँ, चल रे। चल, क्या पैसे का तेरा लवारा? ब्याह ब्याह भी हो रहा कहता हूँ या नहीं है, बस फर्क है। पर ब्याह तो होया नहीं, पर शादी जरूर हो रही मेरी। अच्छा, शादी हो रही। हाँ। तो बालक नन्हे भी होंगे? एक लमड़ा है मेरे। तो कटिया लेना होगा, लमड़े को लेकर आइए। हाँ, लमड़े को लेकर आऊंगा। चल। यदि न्यू कहे मेरे पैसे खोस लिया, मैं ऐसे ही है। नहीं, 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 चल, लमड़े को लेकर आऊंगा मैं। चल आ, तुझे एक कटिया दिखाऊंगा, उसे देख, ये कंघे बंघे कदलो बेचेगा। चल। चल। डुक डुक करता फिर रहा, डुक डुक। पिताजी, राजू आण लग रहा और ड्रामा सा भर दियो, ठीक है? ड्रामा सा भर दियो, ड्रामा सा। आण लग रहा हो। ठीक है। अरे मर गया रे। ओए। अरे मर गया। अरे मर गया। अरे के बात अरे मर गया। भाई तबीयत सी बेकार है, पेट में दर्द बतावे। अरे मर गया रे। ओए। ओए। पिताजी, पिताजी, के बात होगी? ओए। अरे, अरे दर्द हो गया भाई। राजू? ओए। मैं तैयार हो गई, चलो घूमने। सीमा, आज नहीं जा रहे, आज पिताजी की तबीयत ज्यादा खराब है। मैं डॉक्टर को दिखा के लाऊं पिताजी को, और किसी दिन चलेंगे घूमने के लिए। क्या हुआ इन्हें? अरे, तबीयत खराब है पिताजी की, तुम देख नहीं रहे? मेरी एक बात सुन लो, मुझे कुछ नहीं पता पिताजी को क्या हुआ है क्या नहीं। मुझे आज घूमने जाना है तो जाना है। और किसी दिन चलेंगे घूमने के लिए, पिताजी की तबीयत ज्यादा ही खराब है। आज डॉक्टर के दिखा के लाता हूँ पिताजी को। पिताजी का ना ड्रामा लगा ही रहता है, कभी सर में दर्द, कभी पेट में दर्द। और एक बात बताओ, पिताजी को तो ये भी लेके जा सकते हैं ना, आपका ही जाना जरूरी है क्या? यो घर पे रहेगा, घर का ध्यान रखेगा ये, और मैं जाऊंगा पिताजी को लेके। और रही बात घूमने की, तो घूमना बाद में भी हो सके, पहले पिताजी है हमारे। भाई, तू लड़ाई ना करे, तू इन्हें लेकर चला जा, मैं लेकर चला जाऊं। भाई नहीं, पिताजी है पहले, घूमना फिरना तो बाद में होगा ये। कहीं ना वो मर रहे। आज तक हम अपने बाप के सामने नहीं बोले, और तू कौन होती है हमारे बाप के सामने बोलने वाली? राजू, तुमने ना बिल्कुल सही नहीं किया, और तुम्हारे पिताजी ना ये सब ड्रामा कर रहे हैं, मैं सच कह रही हूँ तुमसे। ज्यादा ज्ञान मत बता मुझे, मुझे मत बता मेरे भाई और मेरे बाप कैसे है, मुझे पता वे कैसे है। चल अंदर। पिताजी, भाई, खड़ा कर पिताजी, ऊपर लाओ भाई। अब नू बता तू क्या लेगा? भाई, एक भैंस दिखा दे मुझे तो। भैंस? हाँ, भैंस लेनी भाई मुझे तो। दूसरे की झोटी। अच्छा। क्या मांग रहा है इसका? इसके 65,000 रुपये। बस थोड़ी और कोई सस्ती नहीं है क्या? आजा, सस्ती दिखाऊं आज। या कटिया। इसका क्या मांग रहा? 80,000। ये तो और महंगी बता दी, इतना बता तू मंदी कह रहा, महंगी कह रहा, तू बता। भाई, थोड़ी सस्ती सी हो। दे दूंगा तुझे 60,000 में, और 10 लीटर दूध है और लवारा इसके तले। अच्छा, ठीक है, ये मेरी होगी। लवारा तेरे जैसा, तेरे ते भी मलूक। आजा, जर्सी परा रखी। चल दिखा। तेरा तो गंजा सा, उसके तो बाल आ रहे हैं यहाँ भी। देख, अच्छा। यो लवारा। अरे, वाकई में बढ़िया भाई ये तो। सही है। उरे को जा लवारे तो, उरे को जा। अरे, उरे को जा, पैसे दे पहले। ले, लवारे। मेरे पास 1000 रुपये भाई। 1000 और बाकी? बाकी बाद में हो जाएंगे, ले, 1000 पकड़। सुन, एक काम करिए, 1000 धर लिए मन्ने। हाँ। और एक दो दिन में आ जाइए। ठीक है, एक दो दिन में आ जाऊंगा। ठीक है, जा। सीमा, सीमा, क्या बात? अब भी नाराज हो गए मेरे से तुम? मुझे नहीं करनी आपसे बात। अरे, बात हुई क्या सीमा? आपको नहीं पता क्या बात हुई? तू नाराज मत हुआ करे, मेरा बाप और मेरा भाई घणा सीधे है। वो सब तो ठीक है। तू दिल पर ना लेकर बात। आपने मेरी एक बात भी नहीं सुनी और मुझ पे हाथ उठा दिया। मुझे नहीं लगा था कि आप ऐसा भी कर सकते हैं मेरे साथ। सीमा, सच में उस दिन पिताजी की बहुत तबीयत खराब थी, और रही बात हाथ की, तो उस दिन मुझे गुस्सा आ गया था, तो मैं माफी मांगता हूँ तेरे से। मुझे भी माफ कर देना, मैंने भी ना उस दिन गुस्से में कुछ ज्यादा ही बोल दिया था। तू दिल पे मत लिया करे बात। रही बात घूमने की, तो घूम तो हम किसी और दिन भी आओगे। चल। ठीक है। कंघा, कंघी, शीशा, क्रीम, पाउडर। अरे अंकल, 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 अंदर आ जाओ। अच्छा बेटा, आ। के के ले रहे सामान? कंघा है, शीशा है, क्रीम है, पाउडर है, चुट्टी है, शैम्पू है, नाखून पॉलिश है, आपको क्या चाहिए? अच्छा, मुझे लिपस्टिक, बिंदी और एक कंघा, ये सब दिखा दो। ठीक है, तो बैठ जाओ। बैठ कर दिखा, मैं खड़ा नहीं दिखाने का। हाँ, बैठ। ले तो शीशा, ये कंघा। अब तो आ रहा मजा भाई की कमाई उड़ाने में। ये पाउडर, लिपस्टिक भी चाहिए? मुझे सामान चाहिए तो लेऊं ना मैं। ले लेने दो भाई साहब, हमारी दुकानदारी हो जाएगी भाई साहब। कितने के हैं अंकल? तो सामान भी चचा घर में ही आके बेचेगा? क्या तो और कहाँ बाहर थोड़े बिके सामान, तो घर में बिके, घर में ही तो बुला के ले मैं आई। अब मैं सामान ले रही तो क्या दिक्कत है? अभी गलियारे में थोड़ा लेंगी सामान, यहीं तो घर में ही तो लेंगी। अच्छा लगेगा गलियारे में सामान खरीदते हुए? कैसी बात कर रहे हैं भाई साहब? ए चचा, तू अपना सामान इसमें धर और कहीं और बेचे, चल। हाँ भाई साहब, ले लेण दो, मेरी भी बोहनी बट्टा। अंकल, तम बताओ कितने के हैं ये? सामान किस में धरा रे, कहीं और बेच, चल। ये तो 130 रुपए का है और इनके सिर्फ 25 रुपए। ठीक है, मैं पैसे लाती हूँ। ठीक है, अच्छा, अपना सामान पकड़ तू, ला, चल, कहीं और बेचे, चल। अब भाई, हमारी बोहनी बट्टा हो जाएगा, बेच लेण दे भाई। कहीं और बेचे, तुझे पूरा गाम छोड़ के ये जगह पाई, चल कहीं और बेचे। आ रहा सूधा घर में लग रहा, चल। तुम्हें दिक्कत क्या है मेरे से? और मैं सामान ही तो ले रही थी, और मेरे पति के पैसे हैं, मैं कुछ भी करूं। ऐसे कैसे खर्च कर देगी तू उसकी कमाई? म्हारा कुछ नहीं लगता, भाई नहीं हो म्हारा? उड़ा री बस बेफजूली उसकी कमाई तू। बेफजूल बता रे। बात सुन, अगर घर में रहना तो रहेगी म्हारे हिसाब तै, और रही बात राजू की, राजू चलेगा म्हारे हिसाब तै, ज्यूकर हम चलावेंगे वो ढाल चलेगा। हाँ, उन्हें तो तुमने गुलाम बना रखा है अपना। कैसा करा? दावत में तो रात मजा आ गया, पर रोब से कट गया भाई। वो भैंस वाला उस दिन तो आया नहीं। अच्छा। म्हारा ससुर का तीसरे दिन मिलो जाता। हाँ। उस दिन तो 1000 रुपए देगा, उस दिन तो क्या। तो मजा आ गया, बताओ ना तो। बढ़िया नहीं कर दी? हाँ, मजा, रोब कट गया भाई। ऐसी कर दूंगा। भाई साहब, भाई साहब, मेरा आना नहीं हुआ था। अच्छा। और भाई, बच्चे कर रहे भैंस को मना, और भाई, तू मुझे 1000 रुपए मेरे वापस कर दे। हाँ जी। हाँ। बात है ऐसी। हाँ। तम 1000 रुपए दे गए थे साई के। हाँ, दे गया था। अब भैंस को कर रहे मना। हाँ। तो वो तो साई खत्म हो गई, हम तो पी पा गए उन्हें। हम ना देते किसी का भी, जब ले लें एक बार, या तो भैंस ले जा पैसे दे के पूरे, भाई, नहीं तो 1000 को तो भूल जा। भाई, मैं तो गरीब आदमी हूँ, मेरे वापस कर दे पैसे। समझ में नहीं आ रही है? पैसे लेगा? पैसे ले। 1000 रुपए ला पीछे तै ठा के, अभी देंगे, रुक जा, अभी 1000 रुपए लेके जाइए। लिया, लिया 1000 रुपए। बस भाई, बस, बस भाई, ये तो था। ले 1000 रुपए, ले। बेईमान तड़के वाले कर रहा, पीहर जाऊं थी, या कहाँ मर गया, कहाँ नहीं मरा नासखेत। 1000 रुपए लेगा घर से, कहाँ रोऊं, कैसा गाडूं, कैसा खाऊं इस घर से को। बारहचोदे ने 1000 रुपए भी ले लिए, पिट्टा भी मुझे बहुत मारा, बहुत मारा मुझे। मेरे तो घरवाली भी बहुत हराम है, मुझे तो घर से बाहर कर देगी आज। कैसे बिक गया सामान? बिक गया। के बात की, रो क्यों रहा? आज 1000 रुपए की मैं भैंस लेने गया था, 1000 रुपए हड़ लिए मेरे से। ए ला, नू तो बता दे मुझे फिर। 1000 रुपए कमाए थे मैंने, मैं भैंस लेने चला गया। अब साई दे दी, मैं समझी नहीं, उसने वापसी रख ली। अब तुझे खाऊं के? तुझे खाऊं, कहाँ से खाऊं? नू तो बता दे, मारे के सोचा तेरे मैं क्यों खून पे क्या खाऊं तुझे मैं अब? और क्या खा दे मुझे, तो खाल लग रही है। खा लिया मैंने तो। और खाल ही लग रही मुझे। चल तेरा नाम। चल, खाल लग रही मुझे तो। खा लिया अपने पीछे। चल। क्या करूं पिताजी, अब तो कुछ प्लान से भी काम नहीं आ रहा, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। ऐसे कैसे बात बनेगी? राजू ऐसे नहीं भड़केगा उस पे, और इतना राजू नहीं भड़के, इतना काम नहीं बने। तो भड़काना पड़ेगा या भाई उसे। घर तै भेजनी, या यहाँ रखनी नहीं। भाई, उसके मन में ऐसा फतूर गाड़ दे, अक जो उसे घर तै धक्के देके काढ दे, जब ही बात बनेगी। राजू जान लग रहा, बुला लो उसे। हाँ, बुलाऊंगे। राजू। हाँ पिताजी, के बात होगी? पता नहीं भाई, तू मेरी बात मानना का नहीं मानना का। अरे पिताजी, मुझे बात तो बताओ, बात हुई के? बता भाई। भाई, बात ऐसी है, तो क्या भाई? अरे मुंह में बात ना घोले, नू बता बात सूधी सूधी है क्या? भाई, बात ऐसी है, भाभी कर रही थी वीडियो कॉलिंग पे किसी तै बात। अब हमें नहीं पता वो है कौन। बस हम तो तुझे यो समझा रहे। ऐसी तो ना लगती मैं सीमा, जैसा तुम बता रहे भाई। उस बात को देखे भाई, अब जब तू, म्हारा था बताने का फर्ज। पिताजी, अब तू देख। तुम क्यों नहीं कहते? लगे मैं ऐसी है वह। भाई, ऐसी है, लमड़ा बता रहा, इन्ने देखी फोन पे। मैंने देखी खुद अपनी आंखों ते। और फिर भी तुम कह रहे, मैं एक बार बातचीत करके देख लूंगा, पूछ लूंगा है कौन वो। एक बार बात करके देख। बात कर भाई। ठीक है पिताजी। हाँ। देख पिताजी, इब आओगा मजा। लगा दी भी आग। अब बिना मारो बात नहीं करे वो। अब टेंशन न लो, चल जाएगा अब सब कुछ। और रीमा कैसी है? हाँ, मैं भी ठीक हूँ। हाँ, यहाँ पे सब सही है। कभी आ मेरे घर पे मिलने। मुझे कहाँ यार, टाइम नहीं मिलता बिल्कुल भी। घर के काम इतने होते हैं, टाइम ही नहीं है। ठीक है, चल ठीक है। आ गए आप ड्यूटी से? ड्यूटी को तो छोड़, पर मुझे नू बता, आज दिन में बात किससे करी थी वीडियो कॉल पे? किसका फोन आ रहा था? बात? मैंने तो किसी से नहीं करी। तू वीडियो कॉल पे किसी और लड़के से बात कर रही थी आज। अरे नहीं, पागल हो गए हो क्या? मैं किससे बात करूंगी? क्या हुआ लेकिन? पिताजी तो न्यू कह रहे थे और भाई कि वीडियो कॉल पे बात कर रही थी, ये मना कर रही है। आखिर बात है क्या? क्या सोचने लग गए? कुछ नहीं, चलो। पिताजी, आज तो मैं ऐसी चीज बनाई, तम देखोगे थारी भी आंख फट जाएगी। दिखाऊं? दिखाइए भाई। देखियो, देखियो। पत्थर नै तो बिल्कुल आग लगा दी भाई। वो नहीं मानना भाई, वो तो छोड़ै नहीं, वो तो भाई घर तक गाड़ कर आएगा तो। देख लिया फोटो? देख लिया भाई। आज देख लो तम, आग लगा देगा आज इसमें, देख लो तम से। ठीक है भाई, ये तो आज उसे है, घर तक काट के ही रहेगा भाई, तन्नै तो आग लगा दी भाई। तो जब ही तो यो बनाया, घर ते ही तो कढ़वाणी। अरे भाई, राजू को बुला, राजू को दिखाना है इसे। तो मैं न्यू ही तो दिखाने को बनाई या। बुलाओ उसे। राजू भाई, ओ राजू भाई, उरै आइए। हाँ भाई, के बात होगी? बैठा भाई। मैं खाण भी नहीं देते तुम तो मुझे। देख भाई, सुबह तो कर रही थी भाभी किसी और से बात, और एक चीज और दिखा दूं तुझे। अरे मैं तो उससे सुबह पूछी, वो तो मना कर रही थी। वो तो मना ही करेगी, ले तुझे यो भी दिखा दूं, यो भी झूठी है के? देखे। ये तो सीमा है। अरे वो लड़का कौन है इसके साथ? हमें नहीं पता उस बात को, देख तू। पिताजी, ये लड़का कौन है? भाई, हमें नहीं पता, तेरी बहू को पता होगा। हमारे घर लायक ना आती जो ढाल के काम कर रही है वा। सीमा, सीमा। हाँ, क्या हुआ? अब भी ये पूछ रही क्या हुआ, यू लड़का कौन है? ये कौन है? मैं इसे नहीं जानती। फिर तेरे साथ फोटो कैसे आया यू? राजू, मेरा विश्वास करो, मैं इसे जानती नहीं हूँ, मैं इससे कभी मिली भी नहीं हूँ। अरे मिले नहीं तो फोटो आया कैसे, मुझे ये बात बता। मुझे नहीं पता इन सब के बारे में। सीमा, मुझे नहीं पता था तू ऐसे निकलेगी। अरे मेरा विश्वास तो करो। और ये फोटो कौन दिखा रहा है आपको? ये लोग तो मुझे घर से निकालना चाहते हैं। विश्वास तो कर रखा, सुबह तो करी थी तू वीडियो कॉल पे बात। अरे भी फोटो, तेरा मेरे तै काम ना चल रहा के जो तन्ने पांच सात यार बना रखे? पागल हो गए हो क्या तुम? अब तुम्हारी ना हद होती जा रही है, कुछ भी बोले जा रहे हो। सीमा, हद तो तेरी भी हो ली बहुत। ये मुझे ये बता, ये लड़का है कौन? मैं 10 बार कह चुकी तुमसे कि मैं इस लड़के को नहीं जानती हूँ। सीमा, मैं तुझे कितना अच्छा मानता था, पर ये करतूतें। सीमा, आज के बाद तेरा और मेरा कोई रिश्ता नहीं है। हाँ तो ठीक है, मुझे भी इस घर में नहीं रहना है। जिस रिश्ते में ना विश्वास ना हो तो उसे और रखना भी ना बेकार ही है। आज के बाद है ना, मुझे ये शक्ल मत दिखाना अपनी। हाँ ठीक है, मैं जा रही हूँ इस घर से, और आप लोग रहो इनके साथ। अब मैं नहीं रह सकती इस घर में। तू 100 बार जा, पर कोई फर्क नहीं पड़ता। तेरे आने से, तेरे जाने से मुझे कोई फर्क नहीं पड़ेगा। राजू, तुम्हारे परिवार ने तो मुझे कभी समझा ही नहीं, और तुमने भी मुझे समझने की कोशिश नहीं करी। मैं गलत नहीं हूँ और ना ही मैंने कुछ गलत किया है, पर हालात ही ऐसे पैदा कर दिए इन लोगों ने कि हम दोनों को ना अलग ही होना पड़ेगा। राजू, तुम्हें मेरे ऊपर थोड़ा तो विश्वास करना चाहिए था ना। मैं अपना घर छोड़ के आई तुम्हारे लिए, तुमसे शादी की, पर तुम उनकी बातों में आ गए। तुमसे ये उम्मीद नहीं करी थी मैंने। मेरे पास अपने आप को बेकसूर साबित करने के लिए कुछ भी नहीं है। शायद भगवान की यही मर्जी है कि हम दोनों अलग हो जाएं और अब मैं तुमसे और इस परिवार से बहुत दूर चली जाऊंगी, वापस नहीं आऊंगी इस घर में। राजू, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ, पर तुमने ना मेरा विश्वास नहीं किया। अब मैं जा रही हूँ तुमसे बहुत दूर। यार, आज तो सवेरे तै दावत का भी ढब नहीं होया। क्याहें की दावत करें, कुछ मिला भी तो नहीं। अरे, इन्हें तार के चल ले, इन्हें देख के। एक ड्राम तार और चुपली कट ले, इसते दावत करेंगे बढ़िया। चढ़ जा गाड़ी में। कोई नहीं है, मैं देख रहा, इंगे तिंगे कोई नहीं आ रहा। तार, जल्दी तार, कोई आ जाएगा। तावली तार दे। ओ भाई, ओ भाई, क्या चल रहा है सीन? रे, यो कौन आ गया, कहाँ तै आ गया? हाँ भाई, तो बता। क्या चल रहा है? ये मौत का सामान कहाँ ले जाओ तुम? रे, यो ड्राम है, म्हारा ही ड्राम है, म्हारी गाड़ी बेच का रहे हम। मुझे पता गाड़ी तो भाई और की है, पर ड्राम तो थारा नहीं है यो, मौत का सामान है यो। अरे म्हारे ये ड्राम भाई। भाई, ड्राम म्हारा ही है, तू गाड़ी थारी नहीं है, गाड़ी उसकी है, दूसरे की। किसकी गाड़ी? तुझे पता? इसकी, हाँ। हमारे चाचा की गाड़ी है। अरे चाचा की ना, उसकी, हमें पता किसकी है। नाम बता, नाम बता किसकी है? रामफल की है। लिकट ले, इसे तो पता दिखे। अरे ड्राम में टिकवा जाओ, कहाँ जा लिए? भैया। सीमा, तू क्या लेना आई? तू तो चली गई थी ना उसकी गैल, अपने यार की। चल लिकट जा, इस घर में तेरी कोई जगह नहीं है, जा। भैया, लिकट। मुझे माफ कर दो, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई और उस आदमी पे विश्वास करके मैं ये घर छोड़ के गई और उसने उसके ऊपर तू हमें सब छोड़ गए। मुझे माफ कर दो, मुझसे बहुत बड़ी गलती हुई जो मैंने आप लोगों का घर ठुकरा कर उस राजू से शादी की और उसी ने मुझे आज घर से निकाल दिया। तुझे समझाया था ना बहुत, मगर उसके चक्कर में ना पड़। ये लव स्टोरी, ये सब ऐसी हैं, इनके चक्कर में आके आना पड़ा ना वापसी घर यहीं। अब आ गया अकल तुझे, ये लव स्टोरी दो चार दिन की रहे, और तुझे अब आई ना समझ। चल बैठ अंदर, चल देखूं उसे भी। अरे शिवा। हाँ जी। आग तो तन्ने लगा दी। बिल्कुल। तू न्यू तो बता यो फोटो आया कहाँ तै? फोटो? राजू तो है सीधा, और आजकल एआई का जमाना है, तो मन्ने वहां तै एडिट करा, बढ़िया लग रहा था। बढ़िया लग रहा था भाई। बै न्यू ही कर दूं मैं। बढ़िया, मौज आगी भाई। घर तै भी कढ़वा दी। पिताजी और भाई क्या बात कर रहे हैं? बिल्कुल। हैं? सुनो, क्या बात कर रहे हैं? तो बढ़िया नहीं करा क्या मन्ने? बहुत बढ़िया, मजा आ गया। हमें वा पसंद नहीं। बस। हमें चाह दहेज, सीधी सी बात है यार। हाँ। ठीक है, राजू है सूधा। हाँ। वो हमारे घर भी बेच खाती, पता तुम्हें कुछ? बस तो भाई। ठीक है, मान्नू वा ठीक थी अपनी जगह, पर हमें तो नहीं थी कुछ लाई थी वा, था कुछ उसके पल्ले? ना। तो मैं न्यू ही तो कह रहा, कुछ दिमाग तै काम लो, जो दहेज भी आवे, तमें भी कुछ मिले। पिताजी और भाई, पिताजी, मुझे थारे से और भाई तेरे से या उम्मीद नहीं थी। ना, ना भाई, ऐसी बात ना है जो तू सोच रहा। अरे, मैं सारी सुन ली, तुमने के के साजिश रची मेरे घरवाली के बारे में। और पिताजी, मैं तमें कितना बढ़िया मानू था, पर तमने मतलब खुद ही अपने घर में आग लगा दी। अरे पिताजी, तुम कैसे बाप हो, और भाई, तू कैसा भाई है? मतलब खुद अपने घर में आग लगा रहे हो। मेरी सीता जैसी पत्नी पे तुम लोगों ने ऐसे ऐसे आरोप लगाए। पिताजी, ये तुमने अच्छा नहीं किया। जिस घर में थारे जैसा भाई और जैसा पिता होगा ना, उस घर में कभी रिश्ता नहीं चलेगा। और आज मेरी समझ में आया, रिश्ता तोड़ने वाला बाहर का नहीं, घर का अपना ही होता है पिताजी। और मैं जा रहा हूँ आज से। भाई, तू जो सोच रहा, वा बात ना है। भाई, आज से तेरे से और म्हारे पिताजी से मेरा कोई रिश्ता नहीं है। राजू, सुन भाई, सुन। राजू। पिताजी, हमने भाई के साथ में बहुत गलत करा, हमें ऐसा नहीं करना चाहिए था। एक दहेज के चक्कर में हमने अपने भाई का घर बेकार कर दिया। हम कैसे हैं? मैं कैसा भाई हूँ जो मैं अपने भाई का इतना बुरा सोच रहा? कुछ करो पिताजी। बहुत बुरा हो गया भाई म्हारे पे, हमने अपने बालक का घर उजाड़ा, बहुत बुरा। चलो, भाई को और भाभी को लेके आते हैं। अपने बालक तै गलती की माफी मांग लेना भाई, चलो, चलो। सीमा, सीमा। चल भाई, यहाँ कोई सीमा भी नहीं रहती। कौन है सीमा? चल बाहर निकल इनने। का सीमा, सीमा गा रहा? चल, अरे बाहर निकल। मेरी बात तो सुन। क्या हो गया? सीमा को बुलवा। यहाँ कोई सीमा वीमा नहीं, तू बाहर निकल। चल घर ने। अरे मेरी अरे बाहर निकल तू। अरे मेरी बात तो सुन। क्या है? हम नहीं सुनते तेरी बात। मानता बिल्कुल भी। राजू, तुम यहाँ कैसे? चल भाई, बाहर निकल बहुत जल्दी। भैया, एक बार मेरी इनकी बात तो सुन लो। सीमा, मुझे माफ कर दे। मैं अपने पिता और भाई के कहने पे, मतलब, तुझे ठुकरा दिया, अपनी सीता जैसी पत्नी को ठुकरा दिया। मैंने तो तुम्हें बहुत सफाई दी, पर तुमने मुझ पे विश्वास ही नहीं किया, झूठ को सच मान लिया। सीमा, मेरी आंख खुल गई है अब। बताओ। सीमा, ना तो तुम गुनहगार हो, ना मैं गुनहगार हूँ। गुनहगार है तो सिर्फ मेरा भाई और मेरा पिता, जिन्होंने हमारा रिश्ता तुड़वाने के लिए ऐसे ऐसे जाल बुने जिसमें मैं फंस गया। पता नहीं सीमा, तुम मुझे माफ करोगे या नहीं करोगे। मैं तुझे लेने के लिए आया हूँ सीमा, चल मेरे साथ। देख ले सीमा, कैसा कर, जाना नहीं जाना, सोच ले। राजू, मैं तुम्हारे साथ चलने के लिए तैयार हूँ, पर मेरी ना एक शर्त है, आज के बाद ऐसा नहीं होना चाहिए। और एक रिश्ते में ना सबसे जरूरी बात होती है विश्वास, और जब अगर विश्वास ही ना रहे तो रिश्ता ही किस लिए? तो मैं चलने के लिए तैयार हूँ, बट आगे से ऐसा कुछ नहीं होना चाहिए। सीमा, ना गलती तुम्हारी है, ना गलती सिर्फ मेरी है। गलती है तो सिर्फ हमारे परिवार की, जिन्होंने कभी नहीं चाहा कि हमारा रिश्ता चले। पिताजी, भाई तुम? भाई चल, घरों चल। भाभी, चलो घरों चलो। भाई, ऐसा काम तुमने ना छोड़ रखा जो घर जाया जा। भाई, मैं अपनी गलती पे बहुत शर्मिंदा हूँ। मुझे ऐसा नहीं करना था जैसे मैंने भाभी के साथ में किया, तेरे साथ में किया। तुमने भाई कहने का बिल्कुल भी हक नहीं है। भाभी, मेरे से जो गलती हुई मुझे माफ कर दो। बस मुझे ऐसा नहीं करना चाहिए था अपने भाई के और भाभी के साथ में। अरे मुझे भाई तो बस पिताजी ने बोला था कि हमें तो दहेज चाहिए, दहेज चाहिए, और दहेज के चक्कर में हमने भाभी का और भाई का इतना बुरा करा। हमें कोई दहेज वेज नहीं चाहिए, हमें तो बस भाभी और भाई चाहिए। मेरा भाई बहुत सीधा है। चलो भाभी, घर चलो। पिताजी और देवर जी, आप लोगों को मैंने कभी पराया जैसा नहीं माना, अपने घर वालों जैसा ही माना, और तुम्हें तो अपना छोटा भाई माना, पर तुम लोगों ने ना मेरे साथ बहुत गलत किया। चल कोई नहीं लाली, जब ये आए हैं हाथ जोड़ रहे, चली जा इनकी गैल, चली जा। ये हाथ जोड़ रहे हैं, मान इनकी बात, ये भी तेरे बाप के समान है। दुनिया अपने घर को सुधारे, हम अपने घर को बिगाड़ रहे। सुधारना वो थारे हाथ में है। तमने लेने आए तो घर चलो बेटा। हमें कुछ नहीं चाहिए। बहू को लेकर घर चल। हम घर चल। चलो। सीमा, बता क्या करना है? ठीक है, मैं घर चलने के लिए तैयार हूँ और आप लोगों को मैंने माफ कर दिया। चलो आराम से रहियो, अब जा, कोई शिकायत ना। अगर टाइम पे समझ आ गई तो उससे बड़ी बात और कोई नहीं है। राम राम दोस्तों, उम्मीद करेंगे ये फिल्म आपको बहुत ज्यादा पसंद आने वाली फिल्म है दोस्तों, परिवार के ऊपर फिल्म है। और दोस्तों, हमने इसमें हकीकत ही दिखाया है। मेरे हिसाब से 60% के परिवार में ऐसा ही होता है। तो दोस्तों, परिवार को ना बिगाड़े, परिवार को अच्छी राह पे लेके चले, क्योंकि दोस्तों, परिवार आपका बिगड़ेगा, पड़ोसियों का नहीं। पड़ोसी सिर्फ आपकी मजाक उड़ा सकते हैं दोस्तों, आपका साथ नहीं देंगे। तो दोस्तों, इसीलिए अपने परिवार को ना बिगाड़े, अपने परिवार को अच्छी राह पे लेके जाए। कुछ कहना चाहोगे? दोस्तों, किसी के भी सिखाने से या किसी के भी बोलने से अपने घर का रिश्ता ना बिगाड़े। किसी धन दौलत से अपने बच्चों को अपने से दूर मत करो। इस फिल्म के अंदर यही दिखाया गया है। मैडम, बहुत अच्छी फिल्म है। आप भी बोलो कुछ। देखें। दीपक, मैडम बोलता हूँ कुछ। हमारी ये फिल्म राणा स्टार फिल्म्स पे आएगी। ज्यादा से ज्यादा शेयर करें लोगों को और देखें भी और कमेंट करके बताएं कि कैसी लगी आपको। और भाई साहब, जैसे इन्होंने आग लगाई ना हमारे पिताजी ने और हमारे भैया ने, ऐसा कोई भी आग ना लगाओ। अपना अच्छे से जीवन व्यतीत करो, अपने परिवार के साथ खुश रहो। बस। बस। चैनल को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। राम राम। किसी की नाक में हीरा, किसी के कान में हीरा, किसी की उंगली में हीरा, किसी की कुंडली में हीरा। क्या बात है। मुझे हीरे से क्या लेना मेरे रिश्तेदार। क्या कह दिया तो दोस्तों, कर दो लाइक और सब्सक्राइब।